बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। काफ़हा या ऐन साद ज़िक्र रहमति रब्बिका अब्दहु ज़करिया इज़ नादा रब्बी निदाअन ख़फ़िय्या क़ाल रब्बी इन्नी वहनल अज़्मु मिन्नी वश्तअला अर्रअसु शैबन वलम अकुन बिदुआइका रब्बी शक़िय्या व इन्नी ख़िफ़्तुल मवालिय मिन वराई व कानत इम्राती आक़िरन फ़हब ली मिन लदुनका वलिय्यन वयरिसुनी वयरिसु मिन आलि याक़ूब वजअल लहु रब्बी रदिय्या या ज़करिया इन्ना नुबश्शिरुका बिग़ुलामिन इस्मुहु यहया लम नजअल लहु मिन क़ब्लु समिय्या क़ाल रब्बि अन्ना यकूनु ली ग़ुलामुन वक़द कानत इम्राअती आक़िरन फ़क़द बलग़्तु मिनल किबरि अतिय्या क़ाल कज़ालिक क़ाल रब्बुका हुवा अलय्या हय्युन वक़द ख़लक़्तु मिन क़ब्लु वलम तकु शय्या क़ाल रब्बि हल ली आयतन क़ाल आयतुका अल्ला तुकल्लिमन नास सलासा लयालिन सविय्या फ़ख़रज अला क़ौमिही मिनल मिहराब वअौहा इलैहिम अन सब्बिहूह बुक्रतन वअशिय्या या ख़ुज़िल किताब बिक़ुव्वतिन वआतैनाहुल हुक्म सबिय्या व हनानन मिन लदुन्ना व ज़कातन व कान तक़िय्या व बर्रन बिवालिदैहि व लम यकुन जब्बारन असिय्या व सलामुन अलैहि यौम वुलिद व यौम यमूत व यौम युबअसु हय्या वज़्कुर फ़िल किताबि मरियम इज़ इंतबज़त मिन अहलिहा मकानन शर्क़िय्या फ़त्तख़ज़त मिन दूनिहिम हिजाबन वअरसलना इलैहा रूहना फ़तमस्सला लहा बशरन सविय्या क़ालत इन्नी अऊज़ु बिर्रहमानि मिनका इन कुन्त तक़िय्या क़ाल इन्नमा अना रसूलु रब्बिका लिअहब लकी ग़ुलामन ज़किय्या क़ालत अन्ना यकूनु ली ग़ुलाम वलम यमससनी बशरun वलम अकु बग़िय्या क़ाल कज़ालिक क़ाल रब्बुकी हुवा अलय्या हय्यन वलिनजअलहु आयतन लिन्नासि व रहमतन मिन्ना व कान अम्रन मक़दिय्या फ़हमलतहु वंतज़बत बिही मकानन क़सिय्या फ़अजाअहल मख़ाज़ इला जिज़िन नहर फ़क़ालत या लैतनी मित्तु क़ब्ल हाज़ा व कुन्तु नसिय्यन मनसिय्या फ़नादाहा मिन तहतिहा अल्ला तहज़नी क़ाल क़द जअल रब्बुकी तहतकी सरिय्या व हुज़्ज़ी इलैकी बिज़ि'न नख़लति तुसाक़ित अलैकी रतबन जनिय्या फ़कुली वश्रबी वक़र्री ऐनन फ़इम्मा तरयिन्न मिनल बशरि अहदन फ़क़ूली इन्नी नज़रतु लिर्रहमानि सौमन फ़लम उकल्लिमल यौमा इंसिय्या फ़अतत बिही क़ौमहा तहमिलुहु क़ालू या मर्यम लक़द जि'ति शयअन फ़रिय्या या उख़्त हारून मा कान अबूकी इम्रअत सौइन वमा कानत उम्मुकी बग़िय्या फ़अशारत इलैहि क़ालू कैफ़ नुकल्लिमु मन कान फ़िल महदि सबिय्या क़ाल इन्नी अब्दुल्लाहि आतानियल किताब वजअलनी नबिय्या वजअलनी मुबारकन ऐनमा कुन्त वअौसानी बिल किताबि वज़क्कैतु मा दुम्तु हय्या बर्रन बिवालिदैहि वलम यजअलनी जब्बारन शक़िय्या वस्सलामु अलय्या यौम वुलिदतु व यौम अमूतु व यौम अबअसु हय्या ज़ालिका ईसा इब्नु मर्यम क़ौलुल हक़्क़ि अल्लज़ी फ़ीहि यम्तरुन मा कान लिल्लज़ी अन यत्तख़िज़ मिन वलदिन सुब्हानहु इज़ा क़ज़ा अम्रन फ़इन्नमा यक़ूलु लहु कुन फ़यकून व इन्नल्लाह रब्बी व रब्बुकुम फ़अब्दूहु हाज़ा सिरातुन मुस्तक़ीम फ़ख़तलफ़ल आज़ाबु मिन बैनिहिम ववैलुल लिल्लज़ीना कफ़रू मिन मशहदि यौमिन अज़ीम अस्मिअ बिहि वअबसिर व यौम यु'तूनना लाकिन ज़ालिमूना यौम फ़ी ज़लालिम मुबीन वअनज़िरहुम यौमल अज़रति वइज़ क़ुदियल अम्रु वहुम फ़ी ग़फ़लतिन वहुम ला युमिनून इन्ना नहनु नरिथुल अर्ज़ वमन अलैहा व इलैना युरजऊन वज़्कुर फ़िल किताबि इब्राहीम व इन्नहु कान सिद्दीक़न नबिय्या इज़ क़ाल लिअबीहि या अबती लम्मा तअबुदु मा ला यस्मअु व ला युबसिरु व ला युग़नी अन्का शय्या या अबती इन्नी क़द जाअनी मिनल इल्मि मा लम यातिक फ़त्तबिअनी अहदिका सिरातन सविय्या या अबती ला तअबुदिश शैतान इन्नश-शैतान कान लिर्रहमानि असिय्या या अबती इन्नी अख़ाफ़ु अन यमस्सका अज़ाबुम मिनर रहमानि फ़तकून लिश-शैतानि वलिय्या क़ाल अराग़िबुन अन्त अन आलिहती या इब्राहीम इल्लम तंतहि लअरजुमन्नक वहजुरनी मलिया क़ाल सलामुन अलैका अस्तग़फ़िरु लक रब्बी इन्नहु कान बी ख़फ़िय्या वअतज़िलुकुम मा तदऊन मिन दूनिल्लाहि वदअऊ रब्बी असा अल्ला अन अकून बिदुआइ रब्बी शक़िय्या फ़लम्मा अतज़लहुम वमा याबुदून मिन दूनिल्लाहि ववहबना लहु इसहाक़ व याक़ूब व कुल्लन जअलना नबिय्या व वहबना लहुम मिन रहमतिना व जअलना लहुम लिसाना सिदक़िन अलiyya वज़्कुर फ़िल किताबि मूसा इन्नहु कान मुख़लसन व कान रसूलन नबिय्या व अनादैनाहु मिन जानिबि तूरिल अयमन व क़र्रबनाहु नजिय्या व वहबना लहु मिन रहमतिना अख़ाहु हारून नबिय्या वज़्कुर फ़िल किताबि इस्माईल इन्नहु कान सादिक़ल वादि व कान रसूलन नबिय्या व कान यअमुरु अहलहु बिस्सलाति वज़्ज़काति व कान इंद रब्बिही मर्दिय्या वज़्कुर फ़िल किताबि इद्रीस इन्नहु कान सिद्दीक़न नबिय्या व रफ़अनाहु मकानन अलiyya
أولئك الذين أنعم الله عليهم من النبيين من ذرية آدم وممن حملنا مع نوح من ذرية إبراهيم وإسرائيل وممن هدينا واجتبينا وإذا تتلى عليهم آيات الرحمن خروا سجدا وبكيا وخلف من بعدهم خلف أضاعوا الصلاة وابتغوا الشهوات فسوف يلقون غيا إلا من تاب وآمن وعمل صالحا فأولئك يدخلون الجنة ولا يظلمون شيئا جنات التي وعد الرحمن عباده بالغيب إنه كان وعده مأتيا لا يسمعون فيها لغوا إلا سلاما ولهم رزقهم فيها بكرة وعشيا تلك الجنة التي نورث من عبادنا من كان تقيا وما ننظر إلا بأمر ربه له ما بين أيدينا وما خلفنا وما بين كذلك وما كان ربك نسيا رب السماوات ما بينما فاعبدوه واستبر ولعباده هل تعلم له سميا ويقول الإنسان إذا مت لسوف أخرج حيا أولا يذكر الإنسان إنا خلقنا من قبل ولم يكن شيئا فوربي لنحشرنهم والشيطان ثم نخبرنهم حول جهنم جثيا ثم لننزعن من كل شيء أشدهم أيهم أشد على الرحمن تيا ثم لنحن أعلم بالذين هم أولى بها سديا وإن منكم إلا واردوها كان على ربك حتما مقضيا ثم ننجي الذين اتقوا ونذر الظالمين فيها جثيا وإذا تتلى عليهم آياتنا بينات قال الذين كفروا للذين آمنوا أي الفريقين خير مقام وأحسن نديا وكم أهلكنا قبلهم من قرن هم أحسن ورئيا كل من كان في الضلالة يجد له الرحمن مدا حتى إذا رمى يدعون إما العذاب وإما السعادة فيسيالهم من هو شر مكان أضعف جندا ويزيد الله الذين هدى والباقيات الصالحات خير من عند ربك ثواب خير مما ردا أفرأيت الذي كفر بآياتنا وقال لأوتين مالا ولدا أطلع الغيب أم اتخذ عند الرحمن أدا كلا سنكتب ما يقول ونمد له من عذاب المدى ونرث ما يقول ويأتينا فردا واتخذ من دون الله آلهة ليكون لهم عزا كلا يكفرون بعباد ويكون عليهم ضد ألم تر أنا أرسلنا الشياطين على الكافرين تعظهم أذى فلا تعجل عليهم إنما نعد لهم عدا ثم يوم نحشر المتقين إلى الرحمن وفدا ونسوق المجرمين إلى جهنم وردا لا يملكون الشفاعة إلا من اتخذ عند الرحمن عهدا وقالوا اتخذ الرحمن ولدا لقد جئتم شيئا إدا تكاد السماوات يتفطرن منه وتنشق الأرض وتخر الجبال هدا أن دعوا للرحمن ولدا وما ينبغي للرحمن أن يتخذ ولدا إن كل من في السماوات رديم لله آتي الرحمن يبدأ لقد آتاهم عدهم عدا وكلهم آيات يوم القيامة فردا إن الذين آمنوا بالصالحات يجعلهم الرحمن ودا فإذا إنما يسرناه بلسانك لتبشر به المتقين وتنذر به قوما لدا وقوم أهلكنا قبل من القرن هل تحس منهم من أحد أو تسمع لهم ذكرا.